suppressed, some of these kinds of diseases or disorders, then they may not be appropriate for stem cell therapy. We want to make sure that first of all we do no harm, but for the patients that we do treat, we do expect improvements in a good number of those, the majority of patients. If the disease has progressed and it's very severe, also if the patient is quite overweight and obese, then the outcomes are a little less predictable, but we still expect to see some benefits in those patients. ठीक है, ओके। अशोक कहिड़ियूं इन्वेस्टिगेशन ते तव्हां कयो था? तव्हां हिते कहिड़ियूं इन्वेस्टिगेशन मौजूदु आहिनि? तव्हां स्पेशली के इन्वेस्टिगेशन कंदो या जीअं ते असां वटि आम रवाजी आहे त पोइ वञो फलानी लैब तां कराए अचो बस? न, असां इहो कोन कयो आहे। एक्चुअली असां पेशेंट जी कास्ट डिक्रीज़ न उनखे छॾियो तव्हां, ज़ाहिर आप इन्वेस्टिगेशन अॻ में त तव्हां कुझु बि न कंदो? न, उहे सभु जेके उनखे इन्वेस्टिगेशन सवाइ MRI ऐं एक्सरे जे, बाक़ी जेके बायोकेमिकल टेस्ट आहिनि उहे असां पंहिंजी लेबोरेटरी में ई हा बिल्कुलु कंदासूं। असीं उनखे ॾिसंदासीं त हीउ बायोकेमिकली फिट आहे या कोन्हे। फर्स्ट स्टेप ई उहो आहे। जेकॾहिं उहो बायोकेमिकली फिट आहे त असां ॾिसंदासीं त आया हिनखे ऑस्टियोआर्थराइटिस या हिनखे उहो प्रॉब्लम एक्चुअल जेको हू एक्चुअल कैंडिडेट स्टेम सेल जो आहे या कोन्हे। जेकॾहिं हू आहे असांजी कैंडिडेट त उनखे असीं MRI ऐं फर्दर इन्वेस्टिगेशन्स लाइ उनखां कराईंदासीं। पर जेकॾहिं न त इनिशियल जेके बि इन्वेस्टिगेशन असीं पंहिंजी क्लिनिक ते ई कंदासूं। अच्छा डॉक्टर साहब, छा अहिड़ो को तरीक़ो आहे त भई हाणे कंहिं मरीज़ मां तव्हां स्टेम सेल कढो था त छा उनखां अॻ में उनजी इन्वेस्टिगेशन कंदो त हिन जो सेल कढणु घुरिजे या न? अहिड़ो को तरीक़ो आहे या न? जीअं डॉक्टर साहब अशोक साईं चयो त असां न उहो बीमारी अलॻि त छा हिन जो सेल कढूं या न कढूं? न, हाणे ॾिसो न, उन में असांजो पेशेंट सिलेक्शन क्राइटेरिया आहे, ठीकु आहे न साईं। उहो असांजो हिकिड़ो प्रोफेसर साहबु आहे, उहो हेड ऑफ द एडवाइज़री कमेटी आहे। असां कमु ऑस्ट्रेलियन लेवल जो हिते खणी आया आहियूं, जंहिंमें असांजी एडवाइज़री कमेटीज़ आहिनि, जंहिंमें असांजा चेयरमैन साहब आहिनि। उन्हनि खां असां सलाह पुछी पेशेंट क्राइटेरियाज़ ठाहियूं आहिनि। उहे उन्हनि पेशेंट क्राइटेरिया तहत असांजे फिज़िशियन खे ख़बर आहे त फलाणा इन में शामिल आहिनि या न आहिनि। उन्हनि खे असां पेशेंट सिलेक्शन क्राइटेरिया उन खां पोइ उनखे एक्सक्लूड करे छॾींदासीं, इंक्लूड करे छॾींदासीं उन्हनि में। पर ज़रूरी न आहे त हर कंहिं में स्टेम सेल फ़ाइदो थिए। पर हिकिड़ी ॻाल्हि सही आहे त जेकॾहिं असांजे उन पेशेंट सिलेक्शन क्राइटेरिया में अॻियां वधी थो वञे किसो त पोइ होपफुली अलाह जी शफ़ा काफ़ी आहे स्टेम सेल जी गोॾनि जे लाइ। अच्छा पोइ सही आहे। न मुंहिंजो सवाल इन खां थोरो मुख़्तलिफ़ हो तव्हां त भई हाणे हिकिड़ो मरीज़ आहे, छा हर मरीज़ जे बॉडी मां सेल त कढणो आहे न तव्हांखे? जी साईं। पोइ उनखे तव्हां रीजनरेट कंदो, उनखे रिसर्च कंदो, उनखे इस्तेमालु कंदो। छा पहिरीं त इहो तव्हां डिसाइड कयो त इहो पेशेंट इन जे एबल आहे त हिन मां सेल कढी सघे? साईं ॾिसो न, तव्हां ॿुधाए सघो था, ॿुधायो। साईं ॾिसो, हाणे असां पेशेंट जी असां पहिरीं त असीं LFT कंदासीं, INR ॾिसंदासीं, उहे इन्वेस्टिगेशन कराईंदासीं त आया उहो जीअं मिसाल हिकिड़े माण्हू जो क्रेटिनिन तमामु घणो रेज़ आहे, हिकिड़े माण्हू जो जेको आहे सो शुगर 300-400 लॻो त लाज़मी आहे उनखे पहिरीं उनखे कंट्रोल कयो वेंदो न, उन लेवल ते आणियो वेंदो। उनखां पोइ असीं उन ते सर्जरी करे सघूं। सर्जरी त कोन्हे, आहे त हिकिड़ी इंजेक्शन थेरापी, पर उनजी बि हिकिड़ी क्राइटेरिया आहे त असां हिन क्राइटेरिया ते पेशेंट ईंदो त पोइ असीं उनखे इंजेक्शन हणी ऐं असीं इंट्रा आर्टिकुलर हणंदासीं। पर जेकॾहिं उनखे असीं पहिरीं उन शइ ते उन लेवल ते एग्ज़ैक्टली उहा ई त असीं पहिरीं जेको आहे सो जेके असां इनिशियल इन्वेस्टिगेशन करियूं था उन में इहो ई त ॾिसूं था त पेशेंट आया उन असांजी इन आहे त सिंपल प्रोसीजर, हिकिड़ी इंजेक्शन आहे असांखे हणी थी पए, पर उनखे अञा बि वधीक सेफ करण जे लाइ उन जूं इन्वेस्टिगेशन करायूं वञनि थियूं त आया ही जेको आहे सो मेडिकली असांजे उन फिट लेवल ते अचे थो या कोन थो अचे। न अच्छा, Dean could you tell me how you tell that this therapy, stem cell therapy, is a painless therapy? How you tell? Well, firstly, I mean, I don't think it's 100% painless. It is a minimally invasive surgical procedure, so there is some discomfort that's typical with body sculpting procedures when we perform the mini lipo aspiration to obtain the fat tissue. The patient typically experiences some bruising and soreness for a couple of weeks post-procedure. Then when we inject the stem cells, obviously we're breaking the skin. It is a percutaneous procedure, injection therapy, but the discomfort to the patient really is minimal, and it's 100 times more palatable than invasive surgery. Or if the patient was to receive a total joint replacement surgery,
that is met with many complications, a lot of downtime, and an extended rehabilitation process. So this is often the preferred option for patients who are committed to not having to undergo surgery. If we can prevent the requirement for surgery, then that's a big step in the right direction. Also, patients can then receive repeat doses of their stem cells every 12 months or every 2 years or whatever's appropriate for that patient's condition, to keep the cartilage from degenerating in the future. So that's what our technology makes possible. ठीक ओके डॉक्टर साहब तव्हां मूंखे ॿुधायो त जीअं हिन बि ज़िक्र कयो त असां सर्जरी खां पेशेंट बची थो वञे, पेन घटी थो वञे, ऐं असां हुनखे जेका जीअं त डिजनरेशन थी वञे, काफ़ी हद ताईं जेको सो फ़ाइदे वारी इहा रिसर्च बि आहे त छा जेकॾहिं हिकु दफ़ो तव्हां कंहिं पेशेंट खे इंजेक्शन लॻाई त छा वरी ॿीहर बि लॻाए सघो था? हाणे उहो हीअं आहे त असां पेन थ्रेशोल्ड प्रोफाइल कंदा आहियूं साईं हर पेशेंट जो। पहिरियों त असां हुननि खे फ़ोन करे पुछंदा आहियूं त तव्हांजो पेन घटि थियो या न थियो, जेको असांजो सिडनी में क्लिनिक आहे उन में। उन खां पोइ जेकॾहिं हू पेशेंट चवे थो त मुंहिंजो पेन घटि थी वियो आहे त पोइ असां वरी हुनखे चवंदा आहियूं त तव्हां वापसि अचो, तव्हांजो अल्ट्रासाउंड कयूं, ॾिसूं त तव्हांजो जेको गोॾो ठीकु आहे। पर जेकॾहिं हिकिड़ो पेशेंट चए थो त मां त सफ़ा ठीकु थी वियो आहियां, त पोइ त असांखे हुनखे फॉलोअप करण जी ज़रूरत न आहे। पर जेकॾहिं को पेशेंट चवे थो त मुंहिंजो सूरु जेको आहे सो 60% घटियो आहे पर अञा 100% न थियो आहे, त असां हिकिड़ी फ्रीज़र आहे जंहिंमें असां बैंक कंदा आहियूं इहे जेके आहिनि स्टेम सेल्स, कल्चर्ड स्टेम सेल्स खे असां बैंक कंदा आहियूं। पोइ छा कंदा आहियूं त जॾहिं असां वरी री इंजेक्ट कंदा आहियूं हुनखे चवंदे तव्हां मोटी अचो ऐं तव्हांखे असां वरी री इंजेक्ट कयूं था। वरी उन खां पोइ असांजूं नर्सिस उन्हनि खां पुछंदियूं आहिनि त भला तव्हांजो हाणे पेन 80% ताईं घटियो या न। असांजी कोशिशि इहा आहे त पेन जेकॾहिं अॼु को माण्हू चवे त 10 न मां मुंहिंजो पेन आहे 7 या 8, असांजी कोशिशि इहा हूंदी आहे त जॾहिं उहो असांजे क्लिनिक मां एग्ज़िट थिए फुली ट्रीटमेंट वठी वञे त माशाल्लाह सॼो सूरु घटि थी वञे, न त थोरो घणो हुजे पर मोस्ट ख़तमु थी वञे उन जे लाइ। Dean Kilby, tell me any reaction, any allergy about stem cell injection and cell, any allergy? Yeah, the stem cells themselves are very well tolerated because they're from the patient themselves, so there's no concern for rejection. Besides the discomfort at tissue harvest, then in some patients we may observe a flare-up of the joint when we introduce the stem cells. That's very self-limiting. It resolves very quickly within the same day oftentimes. And that's been shown to have no impact on the effectiveness of the stem cell treatment either. So the adverse events are very minimal and they're self-limiting. Self-limiting 100%, 99%? Yeah, we haven't observed anything to date, of the hundreds to thousands of patients that have been treated, from our experience in Sydney, throughout Australia and then also the world. The safety profile is really very best. It's quite good. There's been no evidence to suggest there's any increase in tumorigenicity or cancer, even though these are stimulatory cells. They're from the patient's own body. These are the cells that our body uses anyway to heal and repair tissue. So it's looking very promising, and I don't think we should have to wait any longer before we make this kind of therapeutic approach available for people who are suffering today. We can make that kind of difference in alleviating their pain and disappearing suffering right now, rather than telling people they have to wait another 15, 20 years or until it's appropriate for them to receive a total joint replacement surgery. So if we can make that difference here in Pakistan, I think it's very exciting for people. Okay. Dr. मूंखे अशोक इहो ॿुधाइजो त जेकॾहिं कंहिंखे कैंसर आहे कंहिं जॉइंट में, छा उनजो बि इलाज करे सघिजे थो? न, असां हिन स्टेज ते मूं तव्हांखे ॿुधायो त उहा शइ ऑफर नथा करियूं, पर हीअ रीजनरेटिव आहे, हिनजो अञा रिसर्च फेज़ में आहिनि, नॉट प्रूवन रिज़ल्ट। रिसर्च फेज में ज़रूरु इहे सभु शयूं अचनि थियूं त कैंसर जो इलाजु, बोन मैरो जो या थैलेसीमिया जो, ॿियनि सभिनी जेके बि इहे बीमारियूं आहिनि उन्हनि जो स्टेम सेल जो उन में रोल आहे, पर दे आर अंडर, अञा उहे रिसर्च जे फेज़ में आहिनि, प्रूवन फेज़ में न आयूं आहिनि। हीअ थेरापी प्रूवन फेज़ में आहे। जेकॾहिं कंहिंखे एक्टिव कैंसर आहे
त असां न विझंदा आहियूं पोइ स्टेम सेल्स माना जंहिंखे कंहिं हींअर कैंसर वारो पेशेंट अचे थो चए थो मूंखे गोॾनि में सूरु आहे त इहो कंट्रा इंडिकेशन आहे असां उन्हनि में स्टेम सेल्स थेरेपी न कंदा कंदासीं Dean Kilby, any patient come in you ask we have a knee joint cancer. You do therapy, stem cell therapy, doing that inject that patient? Not if they have Why? active cancer. Why? Because we don't know enough yet Okay. in what happens when we treat those patients. So, as I said, safety first. We're an evidence-based clinic. We're not committed to testing the waters at that level yet. However, these kinds of stem cell therapies can be made to patients who have perhaps had cancer in the past and they've been cleared, they're cancer-free, and why not make this opportunity available to them? They've suffered enough. If we can alleviate some more pain in their joints and keep them mobile, then why not? What's the difference in patient of Australia and Pakistan? You see a patient in here? Well, it'll be interesting to see what differences there are. I think particularly in this area of the world where the weather's quite warm and maybe clean water is not always readily accessible for most people, there is an overconsumption of high glucose or high sugar drinks combined with the traditional diet seems to wreak havoc on people's metabolism. There's a lot of weight gain. Obviously, particularly with men, if they maintain a lot of weight in the midsection, it increases inflammation throughout the body. When inflammation is present in our body, it causes the degradation of tissue. So when people are pre-diabetic or they're overweight, there's an increased incidence of osteoarthritic disease. So obviously in our clinic, we want to not only regenerate the tissue in the site of pain, so that would be the joint, we also want to address their metabolic rate and their overweight issues so we can prevent further degradation as time goes by. Okay.